सगल सुदन सूरजी ओ सगल सुदन सूरजी त घायल की गारी सगन सुदन सूरजी त घायल की घारीन बेल पासों पटता किन वाडोड़ल वारीन ओ सजन जे सारीन से तरून नकी चूलगी यानी ये बगदाद शरीफ की गाल है। आशिक मंसूर ये बगदाद शहर जो रहा को हो बड़ो जबरदस्त आलम हो तकवा जो मालिक हो पर जॾहिं इश्क जे चक्कर में आयो त पाण ते सी ऐनल हक जो नालो सराईंदो। अरबीअ में ऐनल जी माना है आऊं ऐं हक जी माना है अल्लाह। शरावार ने फैसलो कयो त मंसूर कुफर जा कलमा तो पढ़े पाण के अल्लाह तो सराए। शरावार से इन ते सूर्य जो हुक्म करियो वक्त जो खलीफो उनका सही भी कराया। मंसूर ते पेरी 2000 फटकन जा मंजूर कयो त फटकन सा मंसूर न मरे त पोइ जूं टंगू बाहूं कपेन के सूर्य ते लटकायो वञे। मंसूर के जॾहिं मैदान में आंदो जलाद के हुक्म कयो जॾहिं मंसूर ते फटका शुरू थिया उन फटकन वाले जलाद के मंसूर चयो जलाद मंसूर तुझे फटकन सो न मरदो रब जे तरफा सूर्य जी नायतन ते थियणी आई। घटदड़ी चले त धाऊ धावे ओ आगे लिखल गुजारेला खाए अंधाऊ धावे जो तू खल गुजारेला थो खाए दुख असांजे नील में बेली तू पियो प्यारी तेज सूली जन के सेज मरण तिन मुशाहिदो। सूली जिन के सेज जे बराबर है त मरण उन्हनि के हिकु रांद है मुशाहिदो थींदो आहे। से वक्त जो हाकुम आयो है मंसूर वक्त जो खलीफो उन जी मंसूर ला कुछ मोहब्बत हुई। मंसूर ई शरा वाला तुझे राज के नता सुञाणन और वक्त जो हाकुम या मुंह वटि आहे आखिरी आ गाल जिन रहम जी दरखास्त करी दाऊं तो के छड़े दिया। मंसूर चवण लॻो वक्त जा खलीफा अज खणी तो रहम जी दरखास्त कया तो मुके छड़े ब ॾींदे पर सुभाणे इज़राइल ईंदो उनखे केर वराए सघंदो। तो ते इज़राइल आयो त तू भी नथो वरायो सघी तू खुद माफ़ी जो हकदार आहीं और तोखां कहिड़ी माफ़ी वठां। वक्त जे खलीफे चवे मंसूर तुझे राज के तू तो जानी पर मुखे बुधा दियो तो मजहब केड़ो इख्तियार कयो है। मंसूर चवण लॻो त मजहब वो भलो है जंहिंमें मोहब्बत हुजे मोहब्बत का सवा कोई मजहब ना है। हाणे मिस्री शाह बादशाह जो सी कलाम है इश्क सारो आहे इस्लाम सजना इश्क सारो आहे इस्लाम ओ इश्क सारो आहे इस्लाम ओ मजहब मोहब्बत वारो आहे न मुबारक ओ इश्क सारो आहे इस्लाम सजना इश्क सारो आहे इस्लाम ओ मजहब मोहब्बत वारो आहे न मुबारक ओ इश्क सारो। हाणे वक्त जे खलीले पुछो है मंसूर भला इश्क जूं ख़बरूं कुछ मुखे ॿुधाईंदे। हाणे मिस्री जा बादशाह तो चवे त इश्क जा कहिड़ा राज आहिनि। सुन तू खलीफा ओ मोलम ख़बर तू यार ज़ौक़ विञायो थम के सुन तू खलीफा ओ मोलम ख़बर तू यार ज़ौक़ विञायो थम के पेश परे कर जद गुलाम ओ पेश परे कर जद गुलाम ओ घर ही नहीं खायर जानो भारत इश्क सारो आहे
पूछन लगो ए मंसूर तू तो आलम है दरवेश कदा जो मालिक पोने इश्क जे चक्कर में तू की अची वे हलियो। मंसूर चवण लॻो यार इश्क एड़ी जबरदस्त चीज है जो पहिरीं पहिरीं अल्लाह पाक के इश्क लॻो तरी मोहम्मद पैदा कयाई। हाणे अल्लाह पाक जहिड़ी हस्तीअ ते इश्क जो कदम थियो त ॿी कहिड़ी हस्ती आहे जिते इश्क जो कदम न हुजे। कादी हुजे करी कामिल हुजे खणी दरवेश हुजे पर इश्क जे चक्कर में आयो तो वे सभई कदम खत्म थी वेंदियूं हलियूं। कादी कामिल ओ कातिब कारी सजना बिरह सदाई धमका बुजुर्गी सारी। ओ कादी कामिल ओ कातिब कारी सजना बिरह सदाई धमका बुजुर्गी सारी। ओ बिरह सदाई धमका बुजुर्गी सारी। हुस्न हलायो को काम सजना हुस्न हलायो को काम ओ साथ नहीं दे गयो जल सके तारक वो इश्क सारो माहे इस्लाम सजना इश्क सारो इस्लाम वो मजहब मोहब्बत वारो नैन मुबारक वो इश्क सारो। वो वक्त जो खलीफो पुछण लॻो ए मंसूर भला इश्क जो राज कुछ मूंखे ॿुधाईंदे। चवण लॻो यार तू वक्त जो हक़ आहीं ऐं हाकुम इश्क पाण में कीअं ठहंदा छो त हुकूमत जो मालिक हुजे वो इश्क मां छा ॼाणे। कॾहिं मोहब्बत वारी सिट पढ़ी ॾिसंदे तरी तोखे इश्क जे राज जी ख़बर पवंदी। हाणे मिस्री शाह बादशाह थो चवे ओ सिट सिकण जी पर तू सारे सजना बरक मोहम्मद चाचन सभई सारे। सिट सिकण जी ओ पर तू सारे जर बरक मोहम्मद चाचन सभई सारे। ओ बरक मोहम्मद चाचन सभई सारे। आदम बोले नाम सजना आदम बोले नाम ओ तल बुझते जिंदगी कतमार ओ इश्क सारो माहे इस्लाम सजना इश्क सारो माहे इस्लाम ओ मजहब मोहब्बत वारो ऐन मुबारक ओ इश्क सारो। मिस्री जा चवण लॻो इश्क जे राज में असां जेकी न पंहिंजे महबूब जो दीदार कयो आहे हाणे दुनिया जा माण्हू कीअं बि असांखे बदनाम पिया कनि। चतो मुह मेहराब ॾिठम प्रिय जो जर सजदो साहब हो पियो मिस्री